सीताराम, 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 सीताराम। बाळ आगे मारे गां रे तो बापड़ी तो चारो चाहिजे ही कोनी, इन भेंकड़ा रे तो चारो ही घणो चाहिजे। थोड़ो घणो चारो नोक्यो वे तो फट कूद जा, दुआड़े ही कोनी डाकण। लो भाई, हम भैं बांधी जको चारो तो नोकणो ही पाड़ी होरो दोरो, काई करो। मम्मी जी। हाँ बींदणी, काई केवे? अरे मम्मी जी, मैं आपने है घर में होद लिया न आप जको अटे बैठा हो। कित्ती जेज हुई मने मम्मी जी, मम्मी जी करती ने। आप तो हुणियो ही कोनी। क्यों, एड़ो काई होगो जो थू मने होदती, काई केवे? अरे मम्मी जी, केवूं हमें काई? मैं यही कहती ही कि शाम तो होगी न, हाग काई रांधूं मैं? हमें बींदणी, थने इत्ता भर होया हारे आवती ने, थू काई हैंग दिन मने पूछे हाग रांधणो। घर में है जको रांध दे कनी। अरे मम्मी जी, घर में तो की हाग है ही कोनी, जणे तो मैं पूछण आई हूँ कि हाग है ही कोनी, काई रांधूं हमें? हाग हमें किकर कोनी? काले पीरूत मैं कुंडो भर अन काचरिया लाई ही, बे हित गया, काचरिया रांध दे कनी। अरे मम्मी जी, बे काचरिया तो आप मुंडा रे मांय घाल न देखो, जहर हो जेड़ा काचरिया है, एड़ा खारा जहर काचरिया कुण खाई? अरे बाई भवानी, बे हैंग जहर हो जेड़ा कोनी है, बे अणु थोड़ा घणा खारा है, बाकी हैंग मीठा है। हमें दिवाली पछे तो काचरिया खारा रेवे ही कोनी। बापा रे कहावत केवे नी कि दिवाली रा दिया दीठा अन काचर बोर मतीरा मीठा। हमें तो जका खारा हा जका ही मीठा होगा। मम्मी जी, बा कहावत है जकी तो है, पण आप काचरिया चाखन तो देखो, खारा जहर काचरिया है। मैं तो कोई 100 काचरिया छोल दिया है, खारा ही खारा, मारो तो मुंडो ही खारो होगो। वाह बाई, थू जित्ती इनमें हारी खारा है तो गां नोक दे, गां तो खा ले, उने खारा को लागे नी। हमें थू यां कर, बाड़े रे मांय जा पर तुम्बा लागोड़ो, एक तो तुम्बो तोड़ लिया, रोंद दे न वा। मम्मी जी, तुम्बा री तो बेल ही होगी, तो तुम्बा कठू लागी? एक तुम्बो लागोड़ो है ननो, वो तो पर हजे ही कोनी इत्ता जणा रे। वा नी हजे तो थू अपर यां कर, उनी उनी दाल ढोकली बणा दे न वा, नितर ही घणो पड़े जो उनी उनी ढोकली घणी हकरी लागी। मारे गळो बैठोड़ो है जो उनी उनी दाल पीऊं जो गळो ही थोड़ो हवळ हो जाई। हमें मम्मी जी, आप ही केड़ी बात करो, दाल कोई गळो हवळ होता होई? आज रात रो उना उना गां रे दूध रे मांय थोड़ी हल्दी नोक पियो जो गळो हवळ हो जाई। वा जणा घाल दीजे दूध तो पी लेऊं की कोनी, न हाग आळो किकर करां? तुम्बा री तो बेल ही होगी न काचरिया ही खारा है, जणे हमें काई रांधो? नी है तो इयां करां, काले थोड़ी राबोड़ी रांध दो। हाँ मम्मी जी, काले बिलावण री बारी है, जको मक्की रो आटो पीसड़ो है ही छे घरे, राबोड़ी रांध दो वा काले। वा जणा हमें तो थू दाल ढोकली बणा दे, काले बिलावणो करो, जण बढ़िया राबोड़ी रांध हुका दे डागला माथे, जको थोड़ो घणो हाग तो होया को घर में। मरो रे, कागला तो तळ खागा। राबोड़ी ठारण ढुकी, जणा कांव कांव करन ढुका, जो आगा ही नी बळे ठाला बुला। अरे थोने कोई मारी राबोड़ी दिखे है, जो कटी लार लागे हो? भळे कटी जाओ कनी, एम हियाळा में तो घर घर राबोड़ी करे, भळे कटी जान खाओ। मैं तो राबोड़ी इत्ती रोंती हूँ थोड़ी, इन मानी थे खा जाओ, जण मैं हाग केणो रोंदो। जाओ अटू निकलो, नितर हमारे एक एक होकी री मेलूला जो खें कटी ढेर हो जाओला। काई है बींदणी, राबोड़ी ठार दी काई? मम्मी जी, राबोड़ी तो ठार दी, पण यार कागला काई करूं, ये तो तळन खा गया मने। राबोड़ी ठारण ढुकी, उण टाइम कांव कांव करन ढुका, जो घारी तक अटी बैठा आगा ही नी हिरके, मैं नीचे किकर आऊं बताओ। मारे तो रोटी खावणी, भूख ही घणी लागी मने, न यार कागला काई करूं मैं? बींदणी, ए कागला तम राबोड़ी देख ली, जो तो हम यां ही तळ, हम एक जणा तो राबोड़ी रुकाळण वास्ते बेवणी पड़ी। भाई मम्मी जी, ओ ए कागला अटी तळे, मारे पीर में मैं राबोड़ी बणा नीचे जाऊं, जको पूरा दिन राबोड़ी ऊपर डागला माथे छूके, ए कागलो ही नेड़ो नी आवे। पण बींदणी, थार पीर में तो गांव में घर है, गांव में है खने खने घर आयोड़ा, नी तो रूंकड़ा है कोनी नेड़ा। हम अटे तो खेत रे मांय है, देखे कन पहाड़ कित्ता बावलिया, नीमड़ा न उबा। हम कागला तो आई अटे खेत में तो। थू तो कागला री बात करे न, हमार थोड़ी जेज सो देख जे टिल्लोड़ा न, मोरिया न, काबरो न, पिंचा न, कई कई जिनावर आए नित नवा। मम्मी जी, ओ राबोड़ी करणी तो होरी है, पण रुकालणी दोरी है। मैं तो आगली बार को करूं राबोड़ी बाई, ओ मैं तो मारे पीर जाऊं, उठू ज करन लेन आ जाऊं। अटे कागला न कुण रुकाले आगा? हमें पीर कित्ती राबोड़ियां लेन आई। थारी भुजाई केवे कोनी, थे तो खुद खेत रे मांय रहो, किया सिटी में रहो जो थारे राबोड़ियां करन घालो। थारे घर गायां दुवाड़े, भैयां दुवाड़े, खुद करो कोनी राबोड़ी। हमें मम्मी जी, भुजाई तो कहती रही, हाली तक तो मारे मम्मी पापा बैठा है, जिते भुजाई बारी को आवे नी। मारी मम्मी खुद करन घणी घाली, भुजाई को केवूं मैं तो। ले जणो डंडो मने दे, थू नीचे जान रोटी जीम ले, थाने भूख लागी तो, मैं तो जीमन आई। मरो रे, ओ आयो मम्मी जी, कागलो राबोड़ी तो खा गो, वा हमें काई करूं मैं? जा निकल अटू, नितर मेलूं एक माथा रे मांय डंडा री। लो भळे आगो, हमें करणो काई रियो यां कागला रो। अरे थू डंडो मने दे दे, थू नीचे जान रोटी जीम ले, मैं रुकालूं राबोड़ियां ने। लो मम्मी जी, ओ डंडो, ए राबोड़ियां ने थे यां राबोड़ां ने रुकालता रो, ने यां कागला ने उडावता रो। मने तो लागी है जोर री भूख, मारे तो पेट में कुकरिया कूदे। जाऊं मैं तो नीचे रोटी जीमूं। अरे कागलो, थे जाओ परा कनी भाई, अटू क्यां तळो हो? हर दम खीर पूड़ी बणाई, उण टाइम तो इत्ता हिला करिया, जण थे नेड़े ही को निकलता नी। न हमें देख बिना बुलाए अठे छाती रोंदो हो। घर में हाग की है नी, रोंदो तो ही रोंदो काई। हमार राबोड़ी करी जको ही थाने खटके है, हुकण मती देजो इने। हेलो, हाँ बेटा, की कोनी, राबोड़ी रुकालूं हूँ, डागला माथे बैठी हूँ। नी ए भाई, घणी कठे करी, मैं तो थोड़ी करी हूँ। थे हमें आईजो हियाळा री छुट्टियां रे मांयने, जो राबोड़ियां, बड़ियां, हाजियां है करन लेन जाईजो। मारी तम हरदा एड़ी एड़ी रेवे, थने ठा है, पछे गायां रो चारा बाढूं, गायां रो न भैयां रो करूं, जित्ते ही मैं तो थाक जाऊं। अने थारली भुजाई तो है ही आलसी एक नंबर री। थोड़ो घणो काम करे न के मैं तो थाकी होगी, नेटी बह जावे न वा। हमें 2-3 दिन होया थारली भुजाई हाग हाग करे के हाग है ही कोनी, है ही कोनी, जण मैं के थोड़ी एक राबोड़ी रोंद ढोल दे न वा आगी। जो के 4 दिन रोंद न पछे बायां हियाळा छुट्टियां माने जण कर राबोड़ी न पड़ियां न हाजियां न हैंग। हाँ, हमें थारे हियाळा छुट्टियां पड़ी जण थे आईजो बेटा, न बेनो बेनो हैंग भेळी होन करजो हाजियां न राबोड़ी न पड़ियां न। हमें हुके हाग तो रोंदो जणी पार पड़े, लीला तम लाड कितना रोंदो। काई? हाग? हाँ, हाग तो बेरा माथे घणो ही बायो है, पण हाली महीना भर री जेज है, महीना डेढ़ महीना पछे हाग होई। हाँ, बायो तो घणी है, मेथी न पालको न पत्ता गोभी न मिर्चा न टमाटर न मूला न गाजरा न हैंग बाई, हाँ। हाँ, अपण घरे आगले पाड़ी बाई, पण हाली तो महीनो भर री जेज है, इतो बेगो हाग वे कोनी। वाह बेटा, जण फोन रखूं, हमें मैं पछे बात करूं, के आगलो तो आगो पाछो राबोड़ी माथे बेगो। थारली भुजाई देखियो तो भले गाळ काढ़ी मने के हौजी तो हैंग राबोड़ियां खवाड़ दी। मरे, उड्डो कोनी बळो, छाती रोंदो हो थे ही। लो सा, मैं तो राबोड़ी रोंद दी, न हमें कागला न रुखाळा हां, न आप हैंग जणी राबोड़ियां बढ़िया कर दी, के हमें करो। आप सबन वीडियो पसंद आयो है तो लाइक कर दीजो, चैनल माथे नवा हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजो सा।